संक्रमण ल लेके अब रतनपुर घलोक ह अछूता नइ हे। अब इहों एक के बाद एक लगातार संक्रमित मरीज मन के संख्या म वृद्धि होए बर शुरू हो गे हे। लोगन के द्वारा नियम के अनदेखी करना अउ फिजिकल डिस्टेंसिंग के धज्जी उड़ाना अउ मास्क नइ लगाना, ये सब के हर्जाना अब नगरवासी मन ल धीरे-धीरे भुगतना पड़त हे। शासन प्रशासन द्वारा संक्रमण ल देखत हुए नियम ल अउ कड़ा करे के बजाय अब शिथिल कर दिए गए हे, जेखर ले लोगन के लापरवाही अपन चरम सीमा म पहुंच चुके हे। रतनपुर स्थानीय पुलिस, नगर पालिका प्रशासन, नायब तहसीलदार अउ स्वास्थ्य विभाग के अधिकारी कर्मचारी मन के द्वारा सामूहिक रूप ले कोरोना संक्रमण ले बचाव खातिर संदेश देहे बर एक जागरूकता रैली निकाले गइस, जेमा ये रैली ह महामाया चौक ले नगर के विभिन्न भीड़-भाड़ वाले क्षेत्र म पहुंच के लोगन ल समझाइश देहे के प्रयास करिस। फेर लोगन ल ये समझ नइ आइस कि ये रैली काबर निकाले गए रहिस हे अउ नागरिक मन सरकार के दिशा निर्देश ल अनदेखा करत हुए बिना मास्क, बिना फिजिकल डिस्टेंसिंग के नजर आइन। ये संबंध म तहसीलदार अउ नगर पालिका अधिकारी तिर पत्रकार मन के द्वारा नियम ल कड़ा करे अउ कार्रवाई के बात ल लेके सवाल करे गइस, त कार्रवाई ल दरकिनार करत हुए जागरूकता के माध्यम ले लोगन ल संक्रमण ले बांचे के बात कहे गइस। अब देखना ये होही कि जागरूकता संदेश के माध्यम ले आघू असर का होवत हे। इसके जो संक्रमण है और उसके प्रसार, आज अभी रतनपुर शहर में छः कोरोना पॉजिटिव मिल चुके हैं और लगातार इस कोरोना वायरस के संक्रमण के प्रसार को देखते हुए यहाँ का स्थानीय प्रशासन, नगर पालिका प्रशासन, पुलिस प्रशासन और हमारे स्वास्थ्य कर्मी साथी सभी मिलकर सामूहिक रूप से निर्णय लिए कि शहर में एक बार अवेयरनेस के लिए मार्च किया जाना बहुत आवश्यक है। ये रैली ही इसीलिए है कि चूँकि संक्रमण बढ़ रहा है तो हम जागरूकता को बढ़ा सकें, है ना? अभी तक हम लोगों ने जो प्रयास कर रहे थे, अपने अपने स्तर पे कर रहे थे, आज सारे विभाग, नगर पालिका, पुलिस प्रशासन, हमारे तहसीलदार साहब, स्वास्थ्य विभाग, सभी मिलके एक साथ लोगों को जागरूक करने के लिए आगे आए हैं। छोटे से ब्रेक बर इहां रुकथन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।